राम राम भाई सारे भाइयां नै। आज आपे उठ लिए थे बखत तै, भाई आपां जाणा था आज बाहर। बाहर जाणे के चक्कर में ज्यादा जल्दी उठे, फेर आपे गए घर कानी। घर कानी देख्या तो भाई भीतर आपां नै कोई नहीं दिख्या। भीतर कमरे में देख्या तो अपणा भतीजा आराम तै सुत्या था, वहाँ बल्ले बल्ले नजारे। फेर नहा के अपनी बीच आली मांग पाड़ी आपां नै बढ़िया तरीके तै, अच्छा सा तरीके तै। फेर पैर के कपड़े आपे निकल लिए, ऊपर आली बुशर्ट का बटन खुला था, मखा यो बंद कर भाई, यो तो जरूरी है, आपां नै बढ़िया जगह जाणा। फेर बैठ के मोटरसाइकिल के पछला काना पे चाल पड़े भाई। नू नू चालण के बाद में आपां नै मोड़ दिया मोटरसाइकिल माडा कानी। फेर आपे नू हंसदे बोलदे देखण लाग रहे थे नजारा। हाँ भाई, ऊपर देखा तो बादल एक नंबर के हो रहे थे, जमाने छोटे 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 बादल गच लाग गए थे। फेर नू फेर आपां नै देखी अपनी खेती बाड़ी। खेती बाड़ी मखा भाई अपनी तो इब लग नुक्की नू बच रही, भगवान की दया है भाई, अपनी तो खेती बाड़ी सारी नुक्की नू एक नंबर की है। फेर आपे पहुंच गए माडा, माडा पहुंचे बस आपां नै चढ़ा दिया जींद आला रोड हाईवे पे। हाईवे पे तै फेर आपे पहुंच गए माजरा प्याऊ। माजरा प्याऊ आपां नै फेर गाम में को मखा भाई पेटवाड़ चाल लांगे, नू बोल्या ठीक रास्ता बता रही, मखा मैं बता दूं। नू नजारे लेंदे हम पहुंच गए पेटवाड़। पेटवाड़ जाए पाछे आपे जोहड़ पे पहुंच गए। पेटवाड़ पे तै फेर यो भगत सिंह चौक पे भाई, भगत सिंह चौक पे तै आपां नै खैंच दिया मोटरसाइकिल बड्डी प्रेस कानी, गाल में को सागी में खैंच के ले ले, लेट हो रहा मैं थोड़े से, नू बोल्या ठीक है भाई। पे पहुंच गए बड्डी प्रेस पे भाई। बड्डी प्रेस पे जाके ना आपां नै देख्या नूने नूने तो एक दुकान थी, उस दुकान पे पुरानी घड़ी थी भाई, जो आपे आज तै 15 तै 20 साल पहला बहन करदे भाई, देख के नजारा आ गया। फेर आपां नै ले ली पेप्सी, मखा भाई पेप्सी दे दे, ठंडा पीवां आराम तै। फेर पी पेप्सी, पेप्सी के दो दो घूंट मार के नजारा हा लेकर ना नू सही गच आला, एक नंबर आला, सही टेस्ट सा बन गया। फेर मैं दुकान में चूकर तै देख्या तो भाई दुकान के भीतर वही खेल खिलौने थे भाई, जो अपने मोबाइल आणे तै पहला पे लिया करदे भाई, खेल्या करदे उनका गल्ला भाई। यो नजारा देख के दुकान का भाई अपने की बचपन की याद भाई। फेर आपां नै देखी बड्डी प्रेस में, मखा देखां के कुछ माहौल है। तो उरे देख्या तो भाई अपने बेबे नै सोनिया दून नै भाई अपने जन्मदिन पे रक्तदान का शिविर अर आँखां का शिविर लगा रख्या था भाई। फेर मैं कहा भीतर भीतर देख्या तो मुड्ढा पे अपना बूढ़े बाढ़े बैठे थे, ताई और बैठी थी। फेर भीतर आने गया तो भाई अड़े खून लाग रहे थे देण। फेर और भीतर गया तो अड़े आँखां टेस्ट लाग रहे थे। अड़े आया नजारा भाई, वो अपना एक पत्रकार साथी था, एक नंबर लेट कने ताऊ और का इंटरव्यू लेण लाग रहा था। मखा ले वो गच नजारा ले रहा। फेर ये भाई बैठे थे, मखा बता हम के करो, बोले भाई हम जो खून दे के आवे उन्हें सेब खुआवां। मखा ठीक है भाई। फेर उरा अपना बेबे ताई गैल लाग रही थी बताना, सारे गैल लाग रही थी बताना भाई, किसी नै किमे आँख दिखानी हो या कुछ और दवाई दुई लेनी हो तो डॉक्टरां तै ले लियो। आपे नू नजारे लेण लाग रहे थे भीतर खड़े खड़े। फेर मखा देखां, फेर अपना बेबे आ गई, नू बोली भाई आज तू भी बिलाड़ा नू कहंदा खड़्या है। मखा बेबे मैं भी आण लाग रहा हूँ, एक बारी तू बतला ले ताई और गैल, ताई और गैल बतला ले। मखा फेर देखां, मानना दे। फेर बेबे लग जन्मदिन की ढेर सारी शुभकामना। फेर देख शुभकामना आपे लिकड़ लिए बाहर, मखा भाई आपे चालां। फेर बाहर लिकड़े तो आपां नै एक नजारा देख्या भाई, एक कबूतर के पैरां में भाई जो आपे पतंग उड़ाया करां वो तार डोरी होनी जो वा उलझ रही थी, वा कसूती डाले जमा नू। मसां सरीक भाई अपने भाई नै यो तार सा काट कूट करके पैर में तै काढ़्या भाई, यो तार तूरा काढ़ के कबूतर छोड़ा। एक नंबर चलण लग गया, उड़ण भी लग गया भाई, मखा ले भाई नजारे से आगे। फेर आपे बैठ के मोटरसाइकिल आपां नै खैंच दिया भाई बुढ़ाना कानी। बुढ़ाना जाणा था आपां नै, बुढ़ाना भी एक पंचायत हो रही थी भाई। उस मामला का मन्नै बेरा कोन्या, मैं उड़ै जाके देखां भाई के कुछ मामला है, क्यूकर वा पंचायत है, क्या के बारे में है। आपे पहुंच गए फेर बुढ़ाना पे। बुढ़ाना गए तो अड़े भाई सारे चाचे ताऊ जितने भी थे सारे इकट्ठे हो रहे थे। अड़े गए तो संदीप भारती अपना भाई बोलण लाग रहा था, बात लाग रहा था बताण भाई। आपे फेर अड़े देख कने भाई सुण कने इनकी बात, अड़े कुछ ज्यादा बोलण बालण का आपां नै कुछ ज्ञान नहीं था भाई, ना आपां नै बेरा था, क्योंकि यो मामला बहुत लंबा चल रहा था, 8-9 महीना तै चल रहा था। तो आपे फेर उल्टे बैठ के मोटरसाइकिल पर चाल पड़े भाई, मखा भाई चालां, आपां नै चालणा है एक बार हांसी। आपे पहुंच गए फेर हांसी, हांसी जाए बस आपे पहुंच गए रामा लैब धोरै। रामा लैब पर जाए कने आपे गए भीतर। भीतर जाके देख्या तो भाई अपना भाई बैठा था बलराज साहब। मखा वाह वाह बलराज भाई, अपने तो कई दिन में दर्शन होए। बलराज भाई गैल बैठे ज्ञान की बात ले, उरे बैठ बैठ कने फेर आपे भाई मखा ठीक है। मखा यो के ले रहा, नू बोल्या भाई यो अपना फोन है। मखा ऐसा फोन दिखा एक बार, मन्नै फोन देख्या तो फोन देख के फेर आपे पहुंच गए भाई मनोज राठी के पास में, उसके ऑफिस में। और भी बहुत ज्ञान की बात बताई मनोज राठी नै, इसकी बात सुण कने आपे फेर उल्टे आ गए रामा लैब पे। फोन आ गया, बोल्या भाई ले जाओ, थारी फोटो तैयार होगी। मखा ठीक है भाई। आपे लेके फोटो बाहर लिकड़े थे, इतने में अपना भाई अमित था, गोलगप्पे खाणा धरया, बोल्या आज भाई खा ले गोलगप्पे। मखा बस भाई धन्यवाद, खाओ। फेर आपे टांग के अपने काख में फोटो बाहर लिकड़ लिए। बाहर लिकड़े पाछे आपे बैठ के मोटरसाइकिल पर घर कानी हो लिए। घर कानी होए पाछे आपे पहुंच गए घरां। घरां बैठ कर थोड़ी पंखा की बाड़ लाई, मखा भाई लाग रही भूख, आपे घाल कर रोटी अपनी ले आए। बैठ कर फेर खाई रोटी, रोटियां लिया नजारा है सही गच आला भाई। करेला की सब्जी थी, लाल मिर्चां की चटनी थी। फेर आपे आराम तै सो गए भाई, सारे भाइयां नै राम राम।